बबुआ तारे गाँव घर हां तो फैन बुझाता रहो बाकी तेज बड़ो मुर्की मरली हो हां सबे मुंह देखो तल काहे खती देखो तो का जाने काहे कति देखो तल हम का जाने है बाकी जाड़ा बा भी फायदा ना होई भगवान तार लोग बनौले रही फायने के बल पर हमने के जीवन बा तो लो नाच हबो तो हमने के बुलाई जे करता अपना मन से ना बुलाईली ना पता लग जाएगी प्रोग्राम होता हां तो नायका लइका जौन आइलू तौने कहिलू का सुदर्शन चाचा चाचा के आवता ए तो हाकिम व्यास सुखनंदन जादव महाभारत शिरोमणि हां बस टाइम से खिया दी हत तू ही सुनी हमने के सुतब जा एक कहतर के राजा जी पूछी जाओ गावल है व्यास लोग हम ना गावे के चाहिए अपन अपन दुकानदारी है अपन लिख लगावल जाला स्यूटर साल दही पा दिन भर ले रही तबो कबो ये तन के गर्मी मिले न कहीं सच को हिस्सोया अशोक जड़ैया बड़ी सतावता सच को हिस्सोया अशोक जड़ैया बड़ी सतावता आओ परदेसी हो रजैया बुलावता आओ परदेसी हो रजैया बुलावता बहुत बहुत पुरस्कार हमारा उमा यादव जी ए साल में इतना के हुआ आदर सत्कार ना कोई रहो 2024 में जो आदर जब मिल गई अब वो शादी ब्याह के कार्यक्रम में ना श्राद्ध संस्कार में भगवान बनौले रही वो चाचा जी का आत्मा के शांति मिले भले चल गए नहीं अपना परिवार पर अपन नाती पोता बेटा बेटी पर कृपा दृष्टि रखले रहे ये शुभकामना करो कहतर के राजा जी जाने सिज पर आँख न सोतता कटल सही रात न कोटता जाने सिज पर आँख न सोतता कटल सही रात न कोटता बात नयन सुनय सोक जड़ हड़ हड़ हिलावता बात नयन सुनय सोक जड़ हड़ हड़ हिलावता आओ परदेसी हो रजैया बुलावता आओ परदेसी हो रजैया बुलावता What?
तर के बोला मुआ जाड़ा में पुरनिया लोग कहले हो कि तो रुई हो मन रजाई हाँ ना तो धोई मने आगी हाँ कि तो रुई ना तो धोई ना तो कमजोरो चदरा होखे रुई धोई ना तो दुई होखे आज जरा कुछ ना होखे वो मुई होखे अंग अंग पाला भइल रहे हो कतना के हुओ ठंडी सो निकली न बहरी पड़सी लहरी देहिया कपावता निकली न बहरी पड़सी लहरी देहिया कपावता आवा परदेसी हो रे जइया बोलावता आवा परदेसी हो रे जइया बोलावता पैड हमें कटिंग पर मार दे धाचुम धाचुम बहुत धाचुम ई पैड हमें जब बजे तो डंटे से बाजे ले पका पक और बा सोनाए हो पिया यार बी पर खानी धर जानी फिर ही भाड़ा भेजा तारे एकदम संग संग दिल के संग मन मिल के ढेर लोयावता धन्यवाद जादव जी के द्वार पर बानी जा आ जादव जी के रोहन जानते बानी कैसन दोस्ती करबा जान जे कि हमारा खातिर सच्चा दोस्त बा बरले बा तो तारा खातिर जान दे दी हाँ दे दी है कोनो बात ना गाड़ी में धोई चिन्हाऊ ना कहां बा चोर करता आ जान जे है जादव जी की बेईमानी कोइले बड़ा तो तबले मारत रहे मरी जे बता तबले मारते रहे जले हार ना जस मारत रहे गर्मी न बिक दे अब जाने के एगो जादव जी 1.5 बीघा खेत में बोरिंग करावत रहले हाँ बोरिंग अब चारों ओर देखले कहां कराई कहां बढ़िया पानी निकली तले अजीत में एगो शराबी बानी संजय शराबी जी चिरकी बढ़ावले पंडित बन के जाता का ना जाता रहू का ना न जातर नहीं बैठल हो जा हाँ देखो अब लोग फालतू नरेश तो कहले कि पंडित जी हैं पंडित। जादव जी कहने गोल लगनी है बाबा बोलो लगनी है आ तो कहा देखो तर बोरिंग करता रहो केने कराई कहले कि दिव्य दृष्टि बा हाँ भंडार को ना कराओ 150 फीट हाँ हड़हड़ा के पानी निकली निकली रुकबे ना करी 500 रुपया दे जादव जी कही बाबा दक्षिणा ले ली ले ली अब बोरिंग हो गला कहले चली भोजन कर ली कली पहले दार वाला थरिया न चलतल चलवे करे चलवे हतना हतना दार रही पितरिया थरिया में चाहे तामा का थरिया गहिरा गहिरा एक घड़ी काहे नहीं के दार रहत खाना पीना के बेरा काहे प्लेन पतल रहता ऐसे दरगर नहीं चलत कि अपने तो लेबे करब बफर सिस्टम में से खानदान भर के खाए लायक 25 गो पीस लाद लेबो चाहे भोजन लाद लेबो जे आज रहलो एक घड़ी चलता कि तनको तिरछा खइले तो दूसरा का 3 पीस पियर हो जाई ला अकेला ही खा सब डगड़ जाए अब दरदार थरिया रहे जादू जी लिया के एक थरिया भर के खाली चिवड़ा दे देता रहे हाँ ला पंडित जी जानले कि अब दही आई चीनी आई हां बाबा बाबा भोजन होखे ओके खाली चिवड़ा बा कहले होखा भोजन खाई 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 खाली चिवड़ा लेन बड़ जादव जी कहले 500 रुपया दिन है तन दो दा ले लहले हाँ आ दुई तबड़ा के मारो तारे के हो कि 150 फीट नीचे का पानी देख ले हो हाँ सरौ तो नहीं है 2 इंच नीचे दही चीनी धैले बने चिवड़ा ऊपर धल में तरही नहीं खलो को नीचे दही ऊपर चिन्हा गइलो शराबी जी भाग चल जान जाए कि बाबू ठीक है कहता नहीं सब चिन्हा गइलो ऐसे कहनी है कि सुनाए हो पिया योर बी पर खानी धर जानी
जाइए बोलावता आओ परदेसी हो राजैया बोलावता आओ परदेसी हो राजैया बोलावता आओ परदेसी हो राजैया बोलावता अरे बोला बा तो बोला पावन माना 2.5 बरिस पर डॉक्टर साहब इतना साफ सुथरा गौनई गाँव के मिलल बा अब तो देखे के परी कौन है याद रहता है कौन है राजाओ का कहता